तीर भी हुआ, नेजा भी हुआ, भाला भी हुआ, मुझे महबूब करीम जे घर जे चौधारी भित बदी भी रहा। अल्लाह ताला जी ज़ात फरमायो मुझा हबीब पहलवान बीटा तलवारूं चमकन थियूं। अल्लाह फरमायो फिक्र न कर मां तो सां गॾु आहियां। मुझा महबूब हेठ झुक, हेठां पथरियूं खण, मिट्टी खण, उन जे मथां पढ़ यासीन वल कुरानिल हकीम इन्नका लमिनल मुरसलीन। सूरत यासीन जूं शुरू वारियूं आयतूं पढ़ी सुकारो हणी। मुझा हबीब चौधारी न छट, चौधारी न उछला, तू हिकड़ी दिस में उछलाए छॾ। तुंहिंजी उछलायल मिट्टी इन्हनि जे अखियुनि पे विझण मां रब करीम जो कमो आहे। मिट्टी उछला तू, बाकी अक्षर में पान तो बाद में रब कुरान में फरमा मुझा मुस्तफा मिट्टी मक्के जी ही हथ तुंजा हा उछलाई तो ही, पर ये तुंजा हथ न हा मां अल्लाह जा हथ, ये मुझा हथ कुदरती हथ हा, ये मुंह मिट्टी उछलाई हुई। मुजादी दोस्तों बुजुर्गो, अल्लाह पाक पंहिंजे हबीब जी मर्जी रखण वारो, पंहिंजे महबूब जी पान हिफाजत करण वारो अर्ज पे कयो। मुझा प्यारा दोस्तों हजरत अली शेरे खुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु उन यहूदी गुलाम खे चयो हबशी खे मोट, मुझो मदीने वारो साईं थो घुराए। हबशी मोटी आयो, शेरे खुदा जे मुझा प्यारा दोस्तों रोब खे ॾिसी हुन उठ मोटायो, महबूब जी बारगाह में वठी आयो आ। साईं फरमायो अली उल मुर्तदा यो मशकी जो पानी वारो बि खयूं अच, इन यहूदी खे भी वठियो अचन। हबशी गुलाम खे, हबशी गुलाम भी आयो, मशकी जो भी खणी आयो आ। मदीने जे मीर फरमायो हाणे थाम खणी अचो, थाम खणी अचो, मटका खणी अचो, मशकीज़ा खणी अचो, बर्तन खणी अचो, अचो अवां खे पानी ॾियां। वो यहूदी गुलाम थो चवे मां हैरान आहियां, सवे असाब सगोरार, सवे थामन मटका आहिनि, मुंहिंजा प्यारा घड़ा मशकीज़ा आहिनि, खणी आया। मुआरी हेॾो, मुआरी हेॾी मश्क, हेॾो मशकीज़ो, मुंहिंजो इहो कीअं पूराओ पवंदो। अल्लाह जे हबीब मुंहिंजे मशकीज़े जो मुंहुं खोलियो, वात खोलियो, हिकिड़े थां में पानी विझण शुरू कयो। पर सुने हबीब करीम उन मुंह में पंहिंजूं आंगुरियूं मुबारक विझूं, उहो पानी जेको किरियो पे साईं जे आंगुरनि मुबारकुनि खे लगी हेठ वञे थो पियो। फरमाए थो बाद में खुदा जो कसम मूं ॾिठो त महबूब जे पंजनि आंगुरनि मथां बि कुदरती पंज दरिया जारी हुआ। उंगलियां हैं फैज पर टूटे हैं प्यासे, झूम कर नदियां पंजाब रहमत की हैं जारी। वाह वाह। हाणे जेका मूंखे ॻाल्हि ॿुधाई आहे उहा इहा, साहबा किराम जा थाम भरिजी विया, मशकी जेके साईं ॿधो उन हबशी गुलाम खे हाणे वञ तूं पंहिंजे चई हाणे ईअं कीअं वञूं। चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले, मेरा दिल भी चमका दे चमकाने वाले। मुझा बाबू जे हिननि गुलामनि खे तो चमकायो आहे, इहे मूंखे बि चमका, ऐं रंग जो कारो आहियां, कोझो आहियां, मूं ते निगाह कर। अल्लाह जे हबीब पंहिंजी चादर मुबारक उन हबशी जे मथां हीअं विझी वरी जो हीअं कयो, साहबा था फरमान ईअं पियो चमके जी चोढ़ी जो चंड बि चमके। पाण त नूर, पर ॿिए खे बि नूर करे छॾे, ॿिए खे बि रोशन करे छॾे। फरमायूं हाणी वञ, उहो मुस्लमान जो जॾहिं मोटी पियो वञे उठ ते सवार आहे, हिनखे देर जो लॻी, हिन जो सरदार जेको हो
उन ॾिठो त कबीलनि जूं दुश्मनियूं लॻियूं पयूं आहिनि। अलाए को मारे गुलाम खे अगवा करे वियो, उठ फुरजी वियो, पाणी फुरे विया, पंहिंजा बॉडी गार्ड वठी हिन जे तलाश में निकितो आहे। विच रस्ते ते हिनखे मिलियो आहे। हाणे ॾिसनि था उठ साॻियो आहे पर हलाइण वारो ॿियो आहे। जीअं हज़रत हलीमा जी उठनी जॾहिं पहिरीं वई त केतिरा ॾींहं लॻी विया, 3 ॾींहं ॿियनि उठनि खां बाद में सवारी पई थी। पर जॾहिं मुंहिंजा मुस्तफ़ा उन उठ ते सवार थिया, जेके दायूं अॻ में निकिरी वयूं, हज़रत अम्मा हलीमा जी उठ मुबारक उन्हनि खे वञी किरास कयो। माईनि पुछियो हलीमा उठ तब्दील कयो आहे, सवारी बदलाई आहे छा मके में? चई न, सवारी साॻी आहे, सवार तब्दील सवार तब्दील आहे। वो हाकिम वो सरदार ॾिसे थो त उठ त असां वारी आहे पर सवार ॿियो आहे। वो त कारो हो, कोझो हो, हबशी हुयो, ही त चमकंदो अचे अलाए केरा। पर जॾहिं वेझाया गुलाम सरदार खे सुञातो आहे, उठ विहारियो आहे, हुननि बि उठ विहारिया। सरदार पुछो तूं केरा? चवण लॻो सरदार मां तुंहिंजो यो गुलाम आहियां हबशी। किथां जो पाउडर हणी आयो आहीं, किथां जूं क्रीमूं हणी आयो आहीं? चई न, या क्रीम जो कमाल नाहे, कई पाउडर जो कमाल नाहे, हे मदीने वारे मीर जे नूर जो कमाल आहे। वो सरदार साहब भी हिन सां गॾु आयो त मूंखे अहिड़े महबूब सां हली मिला, अहिड़े हबीब सां मिला। उहो बि आयो, उहो बि मुस्लमान थियो ऐं मुंहिंजा प्यारा दोस्तो सॼो राज मुस्लमान थियो, कलमो आदो। मुंहिंजा प्यारा दोस्तो त अहिड़ो नूर जो ॿिए खे बि रोशन फरमाए छॾे। ज़र्रे ज़र्रे में मुंहिंजे हबीब जो नूर आहे, मलाइकनि में मुस्तफ़ा जो नूर आहे, बिहिश्त में मुस्तफ़ा जो नूर आहे, अलगर्ज हर जाए हर हद आमिना जे लाल जो नूर मुबारक आहे। हाणे तव्हां ई फ़ैसिलो कयो। अञा हिकिड़ी क़ुरान जी ॻाल्हि ॿुधो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम तूर सीना जबल ते वेंदो, अल्लाह साईं सां हम कलाम थींदो। अल्लाह जो कलाम जो ॿुधाई ॾाढो वणियो। अल्लाह साईं खे मिनत कई त रब मूंखे पंहिंजो दीदार, जॾहिं तुंहिंजो आवाज़ एॾो मिठो आहे, प्यारो आहे, त तुंहिंजो नूर केॾो प्यारो हूंदो, दीदार करा। अल्लाह साईं फरमायो लन तरानी, हरगिज़ मूंखे ॾिसी न सघंदी, मुझो नूर तू ॾिसण बर्दाश्त करे न सघंदी। पर वॾे इसरार ते अल्लामा इस्माइल हकी हनफी रहमतुल्लाह अलैह ॿ ॻाल्हियूं लिखियूं। फरमायो तो त जॾहिं हज़रत मूसा अल्लाह जो दीदार घुरियो त रब फरमायो ला ताकुल माल यतीम या मूसा, मूसा यतीमन जो माल न घुर। हज़रत मूसा अर्ज़ को साईं मां त तुंहिंजो नबी आहियां, रसूल आहियां, मां यतीमन जो माल कीअं घुरंदुसि? अल्लाह पाक फरमायो जेको तूं दीदार पियो घुरी, इहो आमिना जे दुर्रे यतीम मोहम्मद जी अमानत आहे। जेसिताईं महबूब मूंखे न ॾिसंदो, तेसिताईं न तेरी आंख देखे, न चश्मे अंबिया देखे, न तेरी आंख देखे, न चश्मे अंबिया देखे, मुझे देखे तो ऐ मूसा निगाहे मुस्तफा देखे। अल्लाह से राज़ी थियो त मां तोखे पंहिंजे नूर जी तजल्ली ॾेखारियां थो, पर तोखे बराह रास्त न, मां जबल तूर सीना ते उहा लाइट विझां थो, उनखे परे खां तूं ॾिस। उहा लाइट उहो नूर केतिरो हो? अल्लामा मोहम्मद इस्माइल हकी हनफी तफसीर उल बयान में लिखनि था त सुईअ जो जेको सुराख आहे, इन जा लख हिसा कजनि, उहो लख उहे हिसे मुताबिक़ अल्लाह से पंहिंजी तजल्ली हेठि लाड़ी। हज़रत मूसा जो किरंदे ॾिठी त हफ़्तो बेहोश थियो।
हफ्तो रातिन जो डी रात साईं बेहोश थी विया हाने अंदाज़ो लगायो साॻियो रसूलुल्लाह जो नूर भी अल्लाह पाक पंहिंजे नूर मां पैदा हाने इहो नूर इन हालत में असां वटि अचे हा त मुंहिंजा प्यारा हज़रत मूसा जहिड़ो जवान हफ्तो बेहोश हो असां त क़यामत ताईं होश में न अचूं क़यामत ताईं होश में न अचूं हा साईं मियां मोहम्मद पंजाब जो बुजुर्ग खड़ी शरीफ वारो रहमतुल्लाह ॾाढो खूबसूरत हूंदो हसीन हूंदो हिकिड़ो दफ़ो जीअं पंहिंजो ही इलाइक़ो बाराड़ी जो आहे ईअं जो बाराड़ी जे इलाइक़े में घोड़े ते सड़ी आया माण्हुनि चयो त शायदि मदीने वारो मोहम्मद मुस्तफ़ा आयो आहे पुछा कयूं नालो छा आहे चई मोहम्मद पक थी त मदीने वारो साईं आहे सॾ कया माण्हुनि ओ बेड़े वारा ओ होड़े वारा ओ पंध करण वारा हलिया पाण वटि अॼु मदीने वारो मोहम्मद आयो आहे जंहिं वक़्त में मियां मोहम्मद खड़ी शरीफ वारे इन्हनि जा ये आवाज़ ॿुधा साईं फरमायो अदा तरसो तरसो मां मदीने वारो मोहम्मद कोन आया ए मोहम्मद गुलाम मोहम्मद ए मोहम्मद गुलाम मोहम्मद ए मोहम्मद हो रे जिंदा जग कलमा पढ़दा ए ओ मोहम्मद हो रे ए मोहम्मद गुलाम मोहम्मद ए मोहम्मद गुलाम मोहम्मद ए मोहम्मद हो रे जिंदा जग कलमा पढ़दा ए ओ मोहम्मद हो फरमायूं मां तो मोहम्मद जो गुलाम है मां वो मोहम्मद नाया वो मोहम्मद ॾिसंदो सभिनी जो हाओ हीअं कयो सब पर्दा हटी विया साम्हूं घोड़े ते रसूलुल्लाह सवार हा जीअं जो नज़र पई आमना जे लाल ते सब बेहोश थी पवंदा विया ॼण कुकड़नि में सीरूं पइजी वयूं मुंहिंजा प्यारा दोस्तो वो महबूब के असली नूरानियत में अचे हा उन हाल में अचे हा त केर वेझो वञे हा केर फैज़याब थे हा केर कुरान सिखे हा केर हदीस सिखे हा केर रसूलुल्लाह सा कचेरी करे हा मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो अल्लाह से दो फरमाए रसूलुम मिन अनफुसिकुम अवां जे मथा मु थोरो कयो आ एहसान कयो आ अवां जी आसानी जे ला मां पंजे मुस्तफा के एडे वडे नूर के अवां जी जिन्स में मोकलियो आहे 72,000 पर्दन में मुंह ढके मोकलियो तां त तव्हां मुझे मुस्तफा खां सही माना में फैज़ हासिल करे हरीसुन अलैकुम एड़ो मु अवां के रसूल ॾिनो आ जो डाम बंदर वारो कांच काओ काठी पत्थर तव्हां खे तो लगे बे आराम रोज़े में मुझो मुस्तफा जी तो एडो वरी अवां सा प्यार तो करे इते अल्लाह से मुतलकन फरमायो हरीसुन अवां सबनी सा मोहब्बत तो अगते तो फरमा बिल मोमिनीन रऊफ रहीम जन कलमो पढ़ियो आ जन ईमान आंदो आ जेके रसूलुल्लाह जा गुलाम जेके मुझे मुस्तफा जा आशिकन उनन जे लात रऊफ भी आ रहीम भी आ पर आम जे लाभ मुझो मुस्तफा हरीस आ मोहब्बत कंदो आ उनन जा दुख सूर सही न तो सके मुजाजी दोस्तों इन में जानवर भी अची पखी भी अची विया साहबा कराम फरमाइंदा हिकिड़ो दफ़ो अचूं पिया हिकिड़े जबल खां अचूं पिया असीं हिन जबल पासे हुन पासे हिकिड़ी हरणी आहे सद थी करे या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह या रहमतल लिल आलमीन अल्लाह जा महबूब तकड़ा तकड़ा वजी हुन जबल जे हुन पासे आया ॾिसन त हिकिड़ी हरणी बधी पई आहे ऐं उन जे पासे में शिकारी सुतो पियो आहे साईं पुछो हरणी छाजे ला पई सॾ करे अर्ज़ कई सोना ही मूंखे शिकार करे आयो आहे मुंहिंजा सन्ना सन्ना बच्चा नंढा नंढा बच्चा जेके में मां जबल में छॾे आई आहे सॼी राति उन्हनि मूंखे ॻोल्हियो हूंदो उन्हनि पुकारियो हूंदो चयो हूंदो त पाले
दुखन ले कई त्यार जी जल पाले दुखन ले कई त्यार जी जल हिनन सूरन सहन ले हिनन दुखन दिसण ले दिनई प्यार जी जल ओ दिनई प्यार जी जल पाले दुखन ले कई त्यार जी जल पाले दुखन ले कई त्यार जी जल मुझा साईं मुझी ज़मानत में ज़ामिन पो तमा जल्दी जल्दी तकड़ी तकड़ी वनी पंजे बच्चन के खीर प्यारे अचां मुझे हबीब हरी सुन हर शय से प्यार छो करे मोहब्बत छो करे मुझा प्यारा हरणी के खोले छड़ाऊं खुशी में हरणी जो चुप दिना आवाज़न ते वो शिकारी बुथी वई या मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझी हरणी ते बदलई साईं फरमा मुंह खोलिया मां ज़ामिन आया वेठो आया मुसा वायदो करे वया बच्चन के खीर प्यारे मोट किसी कमाल जी गाला किए मोटंदी झंग जो जानवर खुलो हाने किए मोटंदो मुझे हबीब फरमायो जे कनी कई पीर फकीर वडेरे सरदार सा वायदो करे वने हा शायद न मोटे हा पर मु खुदा दे महबूब सा अहद करे वया लाजम मोटी दी जे न मोटी त मां तो के एड़ी हरणी भरे दी वो हरणी जरे झंग में पची जबल में बच्चा डोड़ी आया अम्मा सजी रात तोखे गोलियोसी सजी रात असां दाहूं कयूं तू असां के न मिलिए अम्मा किथे हुई रात मां थी चवे पुट हींअर पुछा गाछा न कयो टाइम थोड़ो आ मूं पंहिंजी ज़मानत में बिनी जहानन जो अमीन व्यारे आई आया बिनी जहानन जो सरदार व्यारे आई आया एरो सरदार जो मुझा प्यारा मुहम्मदुल सय्यदुल कौनैन व सकलैन मुहम्मदुल सय्यदुल कौनैन व सकलैन बिनी जहान जो सरदार बिनी जहान जो सरदार व्यारे आया मां सुबहान अल्लाह मां अजमलक मां अकमलक मां हसनक किथे मेरे अली किथे तेरी सना मुश्ताक अखियां किथे अड़ियां मुश्ताक अखियां किथे जा अड़ियां बिनी जहान जो सरदार ज़मानत में व्यारे आया जल्दी खीर पी वेठो मुके मोटणो आ बच्चा चवंदा मां रात भी खीर न ॾिनई कोन मुआसी हाने एड़े दिलबर जो नालो वरतो तई त खीर कुर्बान असां के भी गड वठी हल उन मिठे महबूब जो असां भी हली दीदार करे अचूं वो हरणी बच्चन सुधो डोड़ी भजी साईं जी कदमन में आई साहबा किराम फरमान था असां तो कोन पिया समझूं पर उन हरणी जी बोली रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम समझी पे पान मुरकन था हरणी अर्ज दी करे सोना मुके देर तकान थी माफ कजो मुके देर तकान लगी आ अल्लाह जे महबूब फरमायो ना इन्ही गाल के दिसी शिकारी पान उठी कलमू पढ़ी मुसलमान जो त वाकई तू मुहम्मद आही तू बिनी जहान जो सरदार आई जखरे जहड़ो जवान सा को नदेह में मोहड़ मिलनी मुरसली सरस संदस शान फकान काब कौसैन अवदना मुयस्सर छस मकान वो आगे जो एहसान जई हादी मेड़म हेड़ो एड़ो महबूब हाने को मानू चवे कुल इन्नमा अना बशरुम मिसलुकुम उन मजा पंजो अकीदो ठाहे त मदीने जो मीर असां जड़ो आ त मुझा प्यारा उन जी गलती आ
रब तो फरमाए तो के या आयत त नजर आई पर इन में यूहा इलैया थोरो थो पढ़ी तुझे दर ते बकरी कान थी झुके मुझे मुस्तफा जे दर ते जिब्राइल ते झुके तो पर मलाइक भी झुकन था ऐ अकीदे बनाने वाला तो के यो बशर वारी आयत त नजर आई पर कद जाकुम मिन अल्लाह नूर छोन थो पढ़ी या अय्युहन नास कद जाकुम बुरहानुम मिर रब्बिकुम यो आयत छोन थो पढ़ी या अय्युहन नबी इन्ना अरसलनाका शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा व दाइयन इलल्लाह बिइज़्निही व सिराजम मुनीरा पीर मिठा से दो फरमाए अन्ना बशर दा शोर न मचा तू अन्ना बशर दा शोर न मचा तू विचू हादे दी टटका तू आ भाई अड़ा इंसाफ पचा तू कुछ सोच सुचैंदी रो जेकर चाही अहद को मिलना अहमद नाम पकैंदी रो जेकर चाही अहद को मिलना एहन राज निराले आशिक ते माशूक विचाले एहन राज निराले आशिक ते माशूक विचाले छोड़ मसेले कुल जुज़वाले मुफ्त नफ्स खपैंदी रो जेकर चाही अहद को मिलना अहमद नाम पकैंदी रो निराले दोस्तों हरीसुन हर शय सां मोहब्बत तो करे पखी परंद जानवरन जो ख्याल तो रखे पर बिल मोमिनीन रऊफुर रहीम जन उन मुस्तफा ते ईमान आंदो जेके सच्चा संदस आशिक हैं सच्चा संदन गुलाम हैं उनन जेला मुझो मुस्तफा हिते हुते बिनी जहानन में रऊफ भी आ ऐं रहीम रऊफ भी रहीम सुभान अल्लाह प्यारा मुसलमान भाइरो एड़ो रब असा के महबूब अता फरमायो आ उन जा गुलाम बनजी वजो कम से कम दी रात में दी जो 10 सलातू रात जो 10 सलातू पढ़ो जेको असा जा सूर दर्द बर्ज कर्ज बर्दाश्त न थो करे असा सा एड़ी मोहब्बत तो करे रब तो फरमाए या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा हाने तू भी कुछ एहसास कर तो सा मुझो हबीब केड़ो प्यार थो करे केडी मोहब्बत थो करे हाने तू भी हिम्मत कर मुझे मुस्तफा ते सलात भी मोकल ए मुझे मुस्तफा ते सलाम भी मोकल 10 दफा दिए जो 10 दफा रात जो दुरूद शरीफ पढ़ इंशाअल्लाह जिंदगी बागो बहार थी वेंदी वल्लज़ीना जाऊ मिन बादिहिम यकूलूना रब्बना इग़फिर लना व लिइख़वानिना अल्लज़ीना सबक़ूना बिल ईमान ही जो को असा ईसा अलैहिस्सलाम जो प्रोग्राम था कयूं मुझा प्यारा दोस्तों या खुश नसीबी भी असा वारे माइटन मरहुमिन जी हर के के यो नसीब कोन ही जो को ई तरीको है यो असा वटा ए अगन उम्मतन में कोन जो मरी हो छुटो जेको न कुछ कयो वो न के हिसाब किताब मिलदो बाकी अगते बंद दरवाजो ही बंद अमल असा ता जेला मुझे मुस्तफा एडो रुनु आ एडा सजदा एक दफो हफ्तो रातिन जो गारे हिरा में उम्मत जे छुटकारे जेला सजदा हफ्तो गुजरियो कई सहाबी जे चमन ते साईं मथो मथे न कयो हत्ता कि अम्मा खातून जन्नत सलामुल्लाह अलैहा के पर्दो करे बियन औरतन सा गारे हिरा अचणो पयो पंहिंजे बाबा साईं के अर्ज की बाबा मथो मुबारक मथे खण साईं रोन पया मथो मथे नथा खणन अम्मा खातून जन्नत अर्ज कयो रब अज मुझे हबीब के राजी करे मुझे बाबा के उठार न त अज हिय पर चादर पंहिंजी मथे ता लाहे तो के मेड़ मिनत कन मौला मुझे न बाबा जी उम्मत ते रहम कर रब फरमायो मुझा मुस्तफा भला सौफ योती कर रब्बुक फतरदा मथो मथे कर क़यामत जेडी तुजी उम्मत के मां बख्शींदस तो के इन सिलसिले में राजी कंदुस मुझा प्यारा एडियो तकलीफूं एडा वडा सजदा राणे रसूल असां तवा जे ला कर अल्लाह क्या जहन्नम
अब भी न सर्द होगा। अल्लाह क्या जहन्नम अब भी न सर्द होगा। रो रो के मुस्तफा ने दरिया बहा दिए हैं। रो रो के मुस्तफा ने दरिया बहा दिए हैं। फरमाए तो जो ऐब मेरे दुनिया में खुलने नहीं देता, कब वो चाहेंगे मेरी हश्र में रुसवाई हो। कब वो चाहेंगे मेरी कब्र में हश्र में रुसवाई हो। अल्लाह ताला जी महबूब असाना रुनू और रब ही वाटक तो मुझा हबीब जिंदगी में तुझी उम्मत नमाज़ पढ़ंदी रोज़ा रखंदा नेक अमल कंदा वो हिसाब किताब त हलंदो पर क़यामत जी सुबह ताईं तुझी उम्मत जे अमल जो भली गुजारे वजन भली हाने नमाज कोन था पढ़न हज कोन था पढ़न वगैरह वगैरह न था कन पर जेके पोया अजीज हुंदा हिनन जे तरफां जे करे हज कंदा उनन के हज जो सवाब तो दींदस। उमरो कंदा उमरे जो सवाब, कुरान पढ़ंदा कुरान जो सवाब दींदस, नफल पढ़ंदा नफलन जो सवाब दींदस। मुझा मुस्तफा तू परेशान न थी तुझी उम्मत के मां एड़ो सिलसिलो बनायो आ जो कब्रन में ही कब्रन में मां रब करीम बख्शिश दींदस। ये दुआऊं थींदियूं इज्तिमाई दुआऊं सलातो सलाम उन जे लाइ जलसा थींदा उन जे लाइ ख़त्मा दुरूद थींदा। मुंहिंजा राणा अॻियनि जे लाइ इहो कानून कोन हो तो मुझे मुस्तफ़ा जे सदके कानून तब्दील करे मां तुंहिंजी उम्मत जे अमल जो दरवाज़ो क़यामत ताईं खुलो रखी हाणे पोयां हुननि जा उहे दुआऊं कनि उहे हुननि जे लाइ ख़ैर ख़ैरातूं कनि त मूंखे क़बूल आहिनि। मुंहिंजा दोस्तो आख़िरी वक़्तु आहे हल हला लॻी पई आहे मरणो आहे। चतुवड़ा चमन में आही ॾींह चार मिठो मुल्क पंहिंजो न भुलजी विसार। चतुवड़ा चमन में तुम भुलजी न विसार मिठो मुल्क पंहिंजो न भुलजी विसार। फखर नाज़ एॾो बुलबुल करण कार नाहे ही वण गुलाबी कैसा वफादार नाहे। हमेशा बगन में बहारूं न हूं टिले पई जनीते सितारूं न हूं चमन बेबकाते इतबार ना है जीवन गुलाबी कैसा वफादार ना है। हिता पर हज़ार उड़ाना हलिया विया छॾे तोखे तुंहिंजा अबाना हलिया विया छॾे तोखे तुंहिंजा अबाना हलिया विया। असल बाग बागी जो असल बाग बागी जो बकादार ना है जीवन गुलाबी कैसा वफादार ना है। मस्जिद आबाद कयो खुदा जो जिक्र कयो रसूलुल्लाह ते सलात मुझा प्यारा वक्त जाया न कयो शराबन रांजन रूंजन में पंजो वक्त जाया न कर दोस्तों। अचानक मौत अची मथा भीरंदो अजल ईंदो ओचतो ठोछने छांगन विचा अरे वक्त सब मुखां वया थे कयम कमरा कचा पोइ ॾाढो पछताईंदे बेटा इजाज़त फरमाए जाग नुमाणी सुतियन सूर पिराया
है जाग माणी सुतियल सूर पिराया सुतियल सूर पिराया